स्तोत्रसेवावधारया श्रीरामं मुनिविश्रामं जनसद्धामं हृदयारामं सीतारञ्जनसत्यसनातनराजारामं घनश्यामं नारी संस्कृतकारिन्दीरतवित्रा प्रार्थितभूपालं रामं त्वां शिरसा सततं प्रणमामिच्छेदितसत्तारम् नानाराक्षसहन्तारं शरधत्तारं जनताधारं वाणीमर्दनसागरबन्धननानाकौतुकहत्तारं पौरानन्दकरारीदोषककस्तूरीयुतसत्फालं तारं त्वां शिरसा सततं प्रणमामिच्छेदितसत्तारम् श्रीकान्तं जगतीकान्तं स्तुतसद्भक्तं बहुसद्भक्तं सद्भक्ता हृदये स्थितपूरकपद्माक्षं त्वमजाकान्तम् पृथ्वीजामति विश्वामित्रसुविद्यादर्शितसच्छीलम् रामं त्वां शिरसा सततं प्रणमामिच्छेदितसत्तारम् सीतारञ्जितविश्वेशं धरवृद्धेशं सुरलोकेशं ग्रावोत्थानरावणमर्दनदग्धाप्रकृतलङ्केशम् किष्किन्धाकृतसुग्रीवं प्रभगन्धारिपसत्तारम् रामं त्वां शिरसा सततं प्रणमामिच्छेदितसत्तारम् श्रीनाथं जगन्नाथं जगतीनाथं ध्रुवतीनाथं भूदेवासुरनिर्जनवर्णगन्धर्वादिकसन्नाथं कोदण्डाधृततूणीरान्वितसङ्ग्रामे कृतभूपालम् रामं त्वां शिरसा सततं प्रणमामिच्छेदितसत्तारम् रामेशं जगदामीशं जम्बूकीपेशं वाल्मीकीकृतसंस्कृतसीतालालितभागेशं पृथ्वीशं हृतभूभारं सतयोगीन्द्रं जगतीपालं रामं त्वां शिरसा सततं प्रणमामिच्छेदितसत्तारम् चित्तूर्वज्जितसद्भोगन्नतसद्भक्तन्नतसद्भोगं सप्तत्वेदतवर्षवकालनिधं वीराजितपृथ्वीशं नानापार्थिवनानापायनसंयक्तोषितसद्भोगं रामं त्वां शिरसा सततं प्रणमामिच्छेदितसत्तारम् संये संसेव्यं मुनिभिर्गेयं कविभिस्तव्यं हृदिभिस्तायं नानाबन्धिततर्कपुराण जवारिकृतसत्काव्यं साकेन ससधरौरल्यासुतगन्धात्यङ्कितसत्फालं रामं त्वां शिरसा सततं प्रणमामिच्छेदितसत्तारम् भूपालं घनसन्नीलं मृगसत्फालं कलिसङ्भालं श्रीराजानं वरोदरलोचनमन्त्रीमोचिततत्कालं श्रीसीताकृतपद्मास्वामरसंरक्षक्षिततत्कालं रामं त्वां शिरसा सततं प्रणमामिच्छेदितसत्तारम् हे आनन्दमभिष्टोकैर्भुवि वापहरं नवकं रम्यम् मे बुद्ध्याकृतमनोदनमेतद्राघवमत्यानम् श्रीभौत्रान्नरक्षेमप्रदन्मत्सर्वरदं बालम् रामं त्वां शिरसा सततं प्रणमामिच्छेदितसत्तारम् धर्मस्य जयोस्तु अधर्मस्य नाशोऽस्तु प्राणिषु सद्भावनास्तु विश्वस्य कल्याणमस्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु सर्वे प्रजाभ्यः परिवाराः